साथियो, करेले गी तलने आस्तै त्रिये फेज च अस तुं'दे परतियै सुआगत करने आं। ते इस बेल्लै कड़ाही च असें तेल पाए दा ते ओह् भखी चुके दा। एह् साढ़ी समग्री पेदी ऐ, एह् करेले न, एह् बचे दा मटीरियल ऐ, एह् साढ़े मसाले होई गे। ते चलो शुरू करने आं, करेले गी अस कि'यां तलने, भरियै करेले। ते सारें कोला पैह्लें असें जेह्ड़ा बचे दा मटीरियल ऐ, ओह् पाचै। हत्थ दी फ्लेम दा घट्ट करी लैन्ने आं। हून करेले जेह्ड़े न असें पाने न इक इक करियै। बसार पाई लैओ। लून पाई लैओ। ते मर्च जेह्ड़ी ओह् तुसें लास्ट च पानी। हून तुसें एह्दी जेह्ड़ी आंच ऐ, अग्ग ऐ जेह्ड़ी, ओह् मट्ठी करी ओड़नी, तां जे बल्लें बल्लें करेले जेह्ड़े न, ओह् बनदे रौह्न। ते तुस इं'दे बीऽ दे बिच्च जेह्ड़े न, जेह्ड़ा मटीरियल साढ़ा बचे दा, ओह् तुस एह्दे च पाई सकदे ओ। एह्दी, एह्दे सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा बनेआ रौह्ग। साढ़ा किश बी जाया निं होआ। असें जो मटीरियल करेले शा कड्ढेआ, उ'ऐ मटीरियल असें बापस जेह्ड़ा कढ़ाई च पाई ओड़ेआ। ते साथियो, एह् प्रक्रिया भरियै करेले बनाने दी। मेद करना कि तुसें गी पसंद औग। अगर पसंद औग, तुस उसी जरूर लाइक करेओ, शेयर करेओ। बहुत बहुत शुक्रिया। Thank U.